पूरो जको घटनाक्रम है, वो कन्हैयालाल सेठिया जी आपरी कविता जकी पीथल और पाथल है, उणरे मायने वे पूरी लिखी। हाजिर है सा जोधपुर सर्च री बंतळ। राम राम सा, खम्मा घणी। बंतळ मायने एक बार भळे स्वागत है आप सभी रो। इण नाम सूं आप परिचित जरूर वोला। कन्हैयालाल सेठिया जका है ना, वे राजस्थानी रा लूंठा और मानीज्योड़ा और धरती धोरां री जको गीत है, वो अपणे राजस्थान ही नहीं, आखे जगत रे मायने, पूरा विश्व रे मायने जो राजस्थान ने ओळखे और राजस्थान ने कोई जाणणो चावे, तो जिण हिसाब हूँ इणरी गौरवशाली गाथा ने सेठिया साहब इण कविता रे मायने पूरी समेटी है, वो अपने आप में एक निराली बात है। और पीथल और पाथल जकी कविता रा अंश आपां इदूर जिक्र करियो, जकी महाराणा प्रताप और जका पृथ्वीराज राठौड़ हा, पृथ्वीराज चौहान नहीं, चौहान जका है वे दूजा हा। पृथ्वीराज रे नाम हूँ आपां ने चौहान याद आवे कि बे जका आंख्यां फोड़ नाखी थी बाणा मोहम्मद गोरी, और उण बावजूद बे जको है गोरी ने तीर हूँ आपरो निशानो साध परो न बे मार नाख्यो। तो बे पृथ्वीराज जका है वे दूजा है। ए पृथ्वीराज आपणे बीकानेर रा जका एक राजा हुता, उणां रा छोटा भाई हा पृथ्वीराज राठौड़, जका ने बे कविता में सेठिया साहब पीथल रे नाम हूँ संबोधित करियो। तो उणमें एक कविता में एक जगह कहवे है कि जद महाराणा प्रताप जका है वे कागद लिख भेजे कि भाई, क्योंकि वे जंगल में रेवता थका घणा दुख पाया, जण कियो भाई संधि कर लां अकबर रे साथे। जण वे एक कागद लिखियो अकबर ने कि अकबर साहब, एड़ी बात है कि अबे मैं जको है आत्मसमर्पण करनो चाहूँ, तो आप हुक्म दिराओ, कदे आपरे सामी हाजिर हूँ। अब अकबर तो आपने कहानी ध्यान ही है कि अकबर तो आई उडीके हो इणी बात ने कि जका महाराणा प्रताप जी है वे कदे आत्मसमर्पण करे। वे राजी होता थका पृथ्वीराज जी कांई है कि उणां रे दरबार में ही वे काम कर रहा पृथ्वीराज राठौड़ साहब। तो वे घणा हेताळू हा आपणे महाराणा प्रताप रा। तो वे वो कागद बांच्यो और वाने ठीक नी लाग्यो कि भाई महाराणा प्रताप यूं कीकर कर सके। जण बे उण कागद रो पाछो ऊथलो दियो और वो ऊथलो पढ़ परोन जका पृथ्वीराज रो ऊथलो पढ़िया पछे महाराणा प्रताप मायने पाछो जोश जाग्यो। और वो पूरो जको घटनाक्रम है, वो कन्हैयालाल सेठिया जी आपरी कविता जकी पीथल और पाथल है, उणरे मायने वे पूरी लिखी। तो इण कविता रे मांय सेठिया साहब एक जगह कहवे है कि पीथल रा आखर पढ़ता ही राणा री आंख्यां लाल हुई, धिक्कार मने मूं कायर हूँ, नाहर री एक दकाल हुई। धिक्कार मने मूं कायर हूँ, नाहर री एक दकाल हुई। राखो थे मूछ्यां ऐंठ्योड़ी, लोही री नदी बहा दूंला। मैं खूब लड़ूला अकबर सूं, उजड़ियो मेवाड़ बसा दूंला। तो ए जकी पंक्तियां हैं, वे पढ़ परान महाराणा प्रताप रे हिये रे मायने पाछो जको देशभक्ति रो गर्व है, गौरव है, वो जाग्यो कि और बाने याद आई कि मैं महाराणा प्रताप हूँ और इण मातृभूमि रे सारू म्हारो जीवन खपाण खातर और इण देश ने बचाण खातर मने पूरो जतन जको है वो करणो पड़ेला। तो इण जको घटनाक्रम रो पूरो सार है वे कन्हैयालाल सेठिया आपरी कविता रे मायने करियो है। और सेठिया साहब खाली ओ ही नी करियो, उणांरी जकी ठावी रचनावां हैं वे टोटल आपां अगर कुल मिलार बात करां तो हिंदी रे मायने भी वे खासा लिखता हा और 18 जकी बांणी पोथियां हैं वे हिंदी रे मायने छपी और 14 किताबां उणांरी राजस्थानी में छपी और साथ ही दो किताबां बांणी जकी है वे उर्दू रे मायने भी शाया हुई। तो इण तरिया वे जकी आपण आड़ पाड़ जितनी भी भाषावां बोलीजे उण रे मायने वांणी कलम जकी है वे चलाई। लेकिन राजस्थानी ऊं बाणो जको है वो खास लगाव होतो और राजस्थानी जको भाषा रो आंदोलन जको चाल रियो है, उण रा वे अग्रणी प्रतिनिधि रे तौर माते भी गिण्या जावे। और राजस्थानी रे मायने उणां रो एक दोवो आपां जका है वे चुटपणा सुणता आ रिया हां कि कोरे धड़ री कद हुए चेहरे बिना पिछाण, कोरे धड़ री कद हुए चेहरे बिना पिछाण, और मायड़ भाषा रे बिना क्यां रो राजस्थान। तो राजस्थानी भाषा रे मायने भी वांणी जकी कलम चाली, वा जग चावी हुई। उणां रे साथे वे एक वांणो संकलन आयो थो, एक दर्शन रे तौर माते भी आपां उणने कह सकां, गळगींचा कर परान। गळगींचा में बे कांई कि आपां जका रोजमर्रा रा जका सवाल है नी, उणां ने वे काव्यात्मक रूप हूँ राजस्थानी रे मायने बड़ा ही सुंदर आपणे लोक जको रहवास है उणने शामिल करता थकां बहुत ही खूबसूरत शब्दां रे मायने वे लिखिया। गळगिच्या जको शब्द है नी, उणरो मतलब अगर आपां ने, जाहिर सी बात है, अबको शब्द है, थोड़ो एकदम पहली बार सुणियो है आपणा मायनूं जका खासा लोग, तो गळगिच्या जको शब्द है, उणरो मतलब हुया करे कि नदी वे नी नदी, नदी रे बेवे जणा पाड़े धोळा धोळा भाटा हुया करे, बड़ा फूटरा फूटरा, बण भाटा ने गळगिच्या बोलिया करे। तो इणी तरिया जको वांणो काव्य समंदर हूतो कन्हैयालाल सेठिया रो, उणरा बे खूबसूरत भाटा रे रूप में गळगिच्या उण कविता रे मायने, उण संग्रह रे मायने वे संग्रहित करिया। उदाहरण रे तौर माथे अगर मैं आपने कहूँ तो वे उणरे मायने एक जगह लिखे है कि पणघट हुए नी, पणघट तो आप सगळा ही जाणो कि आपणे जकी गांव री लुगायां है, वे घड़ो भरपरान तालाब रे मायने, नाडी रे मायने भरपरान जावे, जणा उण रे मार्ग रे मायने एक ठीकरी पड़ी रेवे। अब ठीकरी जकी है वा घड़ा ने देखता थकां कह, रे घड़ा, मने ओळखियो? इणरे पीछे जकी वा पणियारी ही वा अणखर बोली, हाँ थने ओळखियो, आयो कठी भाई। इत्ती में उण पणियारी रे लागी ठोकर अर घड़ो जको है वो फूट गयो और घड़ा री जकी ठीकरियां है वे ठीकरियां रे भेळी जाय परी मिलगी। तो इण तरिया जको दर्शन है उणने राजस्थानी रे जको लोक आपणो है, उणमें समाहित करता थकां वे गळगिच्या में बतावण री कोशिश करी। तो इण तरिया रो कन्हैयालाल सेठिया रो जको लेखन संसार है, बहुत ही लूंठो है, चावो है और लांबो चौड़ो पड़ियो है। उणरे माथे आपां कदी औरूं बात करांला। लेकिन इण पहला के कन्हैयालाल सेठिया जी रो एक समग्र, कन्हैयालाल सेठिया समग्र कर परो एक जुगल किशोर जी है, वे उणरे नाम हूँ एक छापियो है। तो मूं तो मंगाई हूँ, मनीष जी ने कियोड़ो है, आप ही देखो मंगाय परी पढ़ो। कन्हैयालाल सेठिया ने अगर पढ़ावणी है तो, आपने औरूं पढ़ना है तो, और जोधपुर सर्च साथे जुड़ियोड़ा रहो। राम राम सा।